जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत बहुत सारा प्यार। त संगवारी हो, अभी हो गए हे दोपहर के समय हो गए हे। आज तो सुबह ले एको कन टाइम नहीं मिल पाए संगवारी हो कि व्लॉगिंग कर सकूँ इसे करके, है ना। तो अभी मतलब वही टाइमिंग होत हे दोपहर के 2-2:30 बजत हे अउ अभी अपन व्लॉग के स्टार्टिंग करत हूँ, है ना। तो चलो फिर अपन हमर व्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहो अउ व्लॉग वीडियो के मजा लेवा। तो संगवारी हो, देखो हमारे यहाँ पापा ला हे पपीता बरी बनाए बर। वो दिन के तो बरी ह खराब हो गए, बरी बोलत हूँ, पपीता ह कैसे मम्मी? बदली कारण पूरा खराब हो गए संगवारी हो, अब्बड़ अकन पपीता पूरा नुकसान होइस हे। या वो पपीता मन पता नहीं कैसे, या एकदम छोटे। मिलिस नहीं है ना ताजा वाले। हाँ। कोशिश करत। हाँ, सही बात। हाँ मम्मी, ये करे लगी, ये दे दे, बीच में कैसे ये दिखत हे। तुरंत रखे, तुरंत बनाने लगी। ये मऊ हे का? ये मा नहीं हे। पपीता ला रात में ही करोबो करके सोचत हन, काबर कि अगर पक वक जही ना तो फिर गड़बड़ हो जही ना मम्मी। हाँ, बरी नहीं बन पाही। हाँ, तेकरे कारण बरी नहीं बन पाही, तेकर कारण रात में ही करो के रख देबो हमन ह। ए टब में धो दो का मम्मी पहली? हाँ, धो दे। इही कर ला दो, इही कर ना। हाँ। अभी रात के बजत हे, 8 बजत हे, अउ ये चल बैडमिंटन खेलबो करथे, आँखी में का टार्च लगा के खेलबे। बता ना, रात में कोनो अब तक बड़े लट्टू जलत हे तेन ह। त इही मेर खेलबे जी, अतकी बड़ में। त कहाँ बड़े जन मैदान चाहिए? त नहीं। चिड़िया बर थोड़ा बड़े वाला बने लगथे। जुनून रहिथे ना, तेन ह कहीं पास भी कर सकते हो। वाह, अब छज्जा में टंगा दी, त छज्जा में कैसे तो कर निकालबे नहीं जी खुद की। कहाँ? लाली फीता मा अढ़ाए गोरी वो। ले, अउ गाने। संगवारी हो, देखो आज कैसे दिखा दिखा लुक, बताओ कमेंट करके आप मन। काली संगरेरी मैं मोहा गे मैं हाँ, मायूर पंख के नैना मा। एकर फेवरेट गाना अपन ससुराल में ना, यही वाला गाना में ना डांस देख के आए, एकर फेवरेट गाना है। भयंकर देखे भैया, एकदम एती चाय पियत रहा, एती डांस देखे, भुलाओ नहीं वो दिन ला। मायूर पंख के। अभी रात के 3 बजे देखत रहिस, कैसे जी? मैं छिलनी ना बर जात हन कीज में आई। हैं? हाँ। छिलनी में छिला मम्मी। हाँ, हाँ। छिलने में मस्त करो बनते। तो सास बहू मिल के का बनावत हे? पपीता बरी, फिर से। हाँ, पपी बरी। पपीता बरी बनत नहीं है, पपीता बरी किसावत हे, बरी बनावत, समझे? अभी बन के तैयार थोड़ी नहीं, अभी तो एमा ना दाल ल भिंगाही। देख के मम्मी प्रोसेस बतावत हे। दाल ल भिंगाबो, फेंटबो, यानी पीसबो तब फेंटबो। तो संगवारी हो, अगले बार बना रहिस ना, तेन पपीता का होइस, मैं बता देता हूँ मैं संगवारी मन ला। त ओ समय बना के भगवान के प्यारा हो गए। अलमीरा की नहीं संभाल ला पपीता। जैसे किस के तैयार होइस पपीता ला, और फिर ए लग गए ना मैं मौसम, पानी वानी गिरे। मौसम चेंज हो गए, शायद भगवान ला मर्जी नहीं रहिस पपीता बरी बनाए करके, त पानी गिर गए। तोला खाए करके नहीं सोचत रही, मत खाए सोचत रही भगवान। फिर पता है। पपीता में पूरा पानी फेर गए, तहन ओला फ्रिज में रखे रहे ना, तो पूरा खराब हो गए रहिस। वो देखा रहे ना संगवारी मन ला कैसे दिखत रहिस। हाँ, तो फिर से दोबारा बना संगवारी हो पपीता बरी। कैसे? अभी तोर खाए बर बनावत हन, तोर पापा बर ना मम्मी? हाँ। रीना सब खुशबू भर ली। मैं खुशबू भर ली। नहीं खाबे ना, वो सब बताहूँ बेटा तोला। यही बरी ल तो बस खवाहूँ तोला। वाह, बरी बरी खवाबे जी। ता। मुनगा नहीं खवास। मुनगा नहीं खवास तो। तो संगवारी हो ये मुनगा नहीं खवाई, मुनगा दाल खवाबे। बहुत झन संगवारी मन बोलथे, "मम्मी, पपीता बरी त हम पहले बार सुने हन" करके, बता तो। पहली बार? हाँ। पपीता बरी। रखिया बरी, रखिया बरी सुने रहे हम बोलथे। पपीता बरी एक नंबर के बरी, विटामिन वाली। हाँ, तो सुन लो संगवारी हो। पपीता बरी, ये रखिया बरी खाए। एमा भी रखिया बहुत ज्यादा मेहनत करत हे, सिर्फ बहू के लिए। बहू भी बैठ के मेहनत करत, मतलब दोनों कोई मेहनत करत हे। ते ना। अब मैं ह वीडियो बनात हूँ जी तो। हाँ। तोर काम ला मैं करत हूँ ना। हाँ, सही बात है। ब्लॉगर रीना। ब्लॉगर नाम बस के मैं हूँ संगवारी हो, बेचारा हा असली काम तो यही कर रहे थे, शूटिंग करे के। अच्छा। तब ये नहीं करतिस त कहाँ होतिस ले बता। संगवारी कुछ नहीं है, मतलब फुलावत जावत हे, बढ़िया वीडियो बनाही, मोर हमेशा साथ दी करके, कुछ बात नहीं है। चना पेड़ में चढ़ावत हे का? हाँ ना। तो देख, अगर ते नहीं करतिस मम्मी ना, समझ गे। ते नहीं करतिस त कहाँ होतिस, लेन बता ना। नहीं होतिस ना, शूटिंग में छूट जेतिस। मैं काम करत हूँ तो। हाँ, सही बात है। एक जन से कुछ भी काम नहीं होय। पता है, जब तक इंसान बोलथे ना, एक हाथ से ताली नहीं बजे, दो हाथ बजाए लगथे। जब तक औरत के साथ नहीं होही, तब तक कुछ काम नहीं हो सके। कैसे में? ऐसे कोई बात नहीं, आदमी मन नहीं कर सके तो क्या मतलब है? ओला पीछे बोले हस, कैसे मम्मी? मैं तो असने बोलत हूँ, तुमन का बोलत हो? तुम दो झन औरत बैठे हो ना, ये का बोले हो? अपन तारीफ करथो या हम के तारीफ करथो करके? चले ना, पापा ल तो शामिल कर ले अपन हे में। मम्मी, तोर हाथ दर्द दिस बताबे। नहीं तो कर दे, बहुत समय हो गया मम्मी किसस। किसो? ले बता ना, किसो? हाँ। का बोला सब में? अब बेटा हेल्प करथे। ता। संगवारी हो, मम्मी एकर इसने तारीफ करत हे। ओहो, मम्मी इसने तारीफ नहीं करत हे, मम्मी है ना हेल्प करे। दोनों झन हेल्प करथे, मोर पति भी हेल्प करथे। हाँ। अकेला ऐसे कुछ भी काम नहीं करे, हम सब कुछ भी मिलके करथन। हाँ, अब पापा जैसे मछली सब्जी लाही तभे त बनाबे। तो बेचारा सब्जी के पीछे पड़े हे एकदम से, हो ना। मम्मी अउ मैं, हमन दोनों झन तो अपन अपन काम मन ला कर डले हन। मम्मी खात हे ए तरफ कच्चा पपीता अउ तब पति देव, वहाँ दे, मम्मी तको पूछत पापा ला, "कच्चा पपीता खाबे का?" बोलत, "ते खाबे का जी?" महू पूछ लेथंव तहू ला। ते खा सकथस, कैसे किसत किसत? तो संगवारी, मम्मी के ना हाथ ह पिरात होही, इसे करके ना पति देव ह किसे बर बैठे, कैसे जी? अउ अतना कन हे, अभी किसना बाकी हे। ए कचड़ा मन एकदम बेकार दिखत, पता है तोला? नहीं, अच्छा लगथे। के शोभा कचड़ा हरे। नहीं, ते बोला था ना। हाँ, अच्छा दिखत हे क्या? हाँ? नहीं जी, वो छिलका मन अच्छा दिखत हे, बोले मस्त है, एक तरफ हरा, एक तरफ सफेद। हाँ, तो बाल में लगा दे वो। मोर बाल में लगाबे? अरे हो, महू खाओ कच्चा पपीता कार की ना, बहुत ज्यादा टेस्टी लगथे। तहू एक बार ट्राई करके देखबे जी। नहीं कर भैया। हैं? नहीं कर। अच्छा लगथे ना मम्मी? वो देख, मम्मी भी पसंद आथे। तहू एक बार ट्राई करके देख लेबे, ठीक है? और उतना एक करत ले मत कर जी, हाथ में किसाए के डर रही। हैं? इतना माल है। कहाँ है? पापा ह तो खाना खा के चले गए हेवे, अउ पति देव, मम्मी, मैं, हमन तीनों झन अभी बचे हैं। तो तीनों झन बैठबो अभी खाना खाए के लिए। अउ एक ही साथ रहीस ना, ये देख बेचारा किसत रहीस बहुत समय से, ओकर कारण थोड़ा से लेट लगत से। अब ये किस डरिस हे, ओकर बाद फिर अब हमन खाबो। अउ सुबह का नेहा उठी 5 बजे, अउ मैं उठ के बरी बनाही। अच्छा। ता? तेहा खाबे। ऐसे मैं अपन लाइफ में शायद पहली बार खाऊं, ऐसे लगथे। ये बरी ना? हाँ। एक बार खाबे ना, तब बार बार खाते रह जाबे। देन ठीक है। सही तो नहीं खाऊं, तइसे लगथे मोला। मोला पता ही नहीं है। प्याज बरी भी नहीं खाऊं कभू भी। आलू बरी खा हस? हाँ? आलू बरी खा हस? तो ते प्याज बरी नहीं खास, तो मैं आलू बरी नहीं खाऊं। ते मुर्गा बरी खा हस? मुर्गा कभू बरी बने देखे हस आज तक? हाँ, आलू कभी बरी बनते हुए देखे हस? बनथे आलू के। हो ना। पर यो, अब खाबो खाना पीना, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। संगवारी हो, फाइनली अभी हो गए है खाना खाए के समय। देखो संगवारी हो, यहू खाना खाए बर बैठे है, लेकिन एक खाना दिखात हो आप मन ला। ये देखो कितना सारा खावत, बाप रे बाप रे, इतना सारा। मैं शाम के खाऊं। ते अउ फिर पपीता इतना कन कौन खाथे भाई? पपीता भी खाऊं, खाना भी खा रहे हो, ओकर का की कन पपीता इतनी कन खाए होबे, त तेहा खा। देखो संगवारी हो, ऐसी करथे हैं। ए डहन मम्मी बैठे, त मम्मी ह भाई स्पेशल सब्जी खावत हे। नहीं, खाबे? नहीं खाऊं मैं। खा ले ना। काला देखथस? अरे, वो दूध ह चढ़ गिस कइसे लगथे, देख ना, दूसरा उंगली, एकदम ये टाइप दिखत हे उंगली ह। नहीं चढ़े हे रे। नहीं, चढ़े हे ना जी, चढ़े हे। ए जगह मांस हे ना मम्मी, ये छिलाया टाइप दिखत। अरे, और रगड़ के कारण हरे, वो ऐसे ऐसे का छिन्नी करिस हे, हाँ। त रगड़िस होही, एला पता नहीं लगिस, ए सोचा चर दे करके। ते बता रहे ना, फिर बनना, ये तो देख छोड़ ले मलबे। सुपर लेबे चलते हैं, एकदम। संगवारी, हमर घर के दवा मम्मी बताए, मैं कौन सा दवा बोलथे ओला? वो आँख में डाले के ट्यूब हे ना संगवारी हो, हमर यहाँ के चिपरी दवाई। चिपरी दवा, हमर घर के सरतियन दवा हर के समय। हाँ। कुछ भी कटे फटे, कुछ भी छोटे मोटे चोट में ना, वही ला लगाथन। ठीक हो जाता है। तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गए हे और ये टहलत हे अभी घर में। और मैं टहलावत हूँ, इतनी गर्मी है एकदम। छत में मैं टहलाती हूँ। और गुपचुप खा लो तो इतना से खाऊं कि ओकर पापा के जेब खाली हो जाए। अच्छा। ठीक है। हैं? नो। यस। संगवारी हो, मोर गोड़ एकदम पिरा गे, तब नहीं बोला कि बैठ जा रे, एक कन करके। नहीं, बैठना नहीं है, तो टहलते रहना बस। आधा घंटा ऊपर हो गया मोर टहला। 1 घंटा तक टहलना है। 1 घंटा होने वाला है। अच्छा। वाह रे, इतना झूठ मत बोले कर। अपन सोफा में सूत ले हे, अब वहाँ। या, कैसे गिर गे? लड़बड़ा गई थी। अब पैर पिरा गे जी। टहल, टहल रे, टहल। फेर नाटक, आके खाली बैठ गए हैं। ऐसे पैर पिरावत जी। हाँ? पैर पिरावत है। का? चप्पल। वाह। ए ले, ए ले। पत्नी के सेवा करथे कथे त मेवा मिलथे कथे, पता है? अगर चपके से कुछ फर्क नजर आतिस ना तो चपक भी देतो। ओला चपकबे तभो तो ओसने के ओसने रहिथे, दर्द के दर्द। त संगवारी हो, रात के, त संगवारी हो, देखो, रात के बजत हे 11, 11 बजे। संगवारी हो, देखो, कुत्ता मन ह ना हद पार कर दे, इतना रोवत, इतना रोवत हे। ए लो बुलावत संगवारी हो, चल न खेले जाबो, घूमे जाबो। हाँ, ये वाले आवाज सुनथो ना, इतना ज्यादा मोर गुस्सा आथे, डर तो नहीं लगे, गुस्सा आथे। और एक हिसाब में एकदम भय भी लगथे, ये अजीब से मन रोथे ना, तेकरे कारण। ये ना, कुछ दिखथे त वही करथे कथे। ए दे दे, हम बोले त चुप भी हो गए, देखे, हम के आवाज इतना सुनत भी है। तो संगवारी हो, आज के वीडियो बस अतने तो तक रहिस हे। और एला वीडियो पसंद आगे होही तो वीडियो ला लाइक, शेयर, कमेंट और चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। अभी ऐसा सिचुएशन है कि बेबी कभी भी आ सकत है। अभी देखे, अभी चे कभी भी आ सकत संगवारी हो। भगवान के मर्जी से अपन दुआ करो बस कि जो भी होवे अच्छा होवे और जो भी होवे जल्दी आ जावे, है ना। और बहुत वेट करा दिस हे, त हमन भगवान से एक विनती जरूर कर दो एकर लिए, है ना। सब चीज अच्छा अच्छा होए संगवारी हो, प्लीज एकर लिए अपन दुआ जरूर करो, है ना। हाँ। और बेबी आप कभी भी आ सकते हैं। फिर आप मन से खुशखबरी छुपाबो थोड़ी न, दिखाबो, सबसे पहले आपे मन से बनथे भाई दिखाना। हाँ, तो ठीक है, रात के भी बहुत समय हो गए। हाँ, संगवारी, लाइक, कमेंट, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू वीडियो ला, है ना? काबर कि और सब्सक्राइब तो जरूर करे लहू, अगर नवा संगवारी मन जुड़त हे, तो मन ह सब्सक्राइब जरूर करके ही जाहू भाई। काबर कि ना संगवारी हो, अब तो अउ बेबी के साथ में आप मन ला अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिलही, नया नया वीडियो देखे बर मिलही, नया नया मोमेंट देखे बर मिलही। नया फैमिली मेंबर्स, मतलब हमर नया यूट्यूब फैमिली मेंबर्स। आप मन जैसे फैमिली हो, वैसे ही वो हमर फैमिली मेंबर्स। कुल मिला के आप मन ला बहुत ही अच्छा अच्छा वीडियो देखे बर मिलही, तो प्लीज चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, है ना? तो जल्दी से अच्छा वीडियो देख पाहू अपन नया ब्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बाय बाय। बाय।